स्वागत बा लोग के अपना ब्लॉग्स में। और आज हमनी के जाम सन लोटस टेम्पल काहे कि आज सेकेंड लास्ट एग्जाम बा बीए के। सोचिए सन कहीं घूम लेवल जाओ काहे कि गाँव जाए के बा, तो ये चलते हमनी के आज जाम सन लोटस टेम्पल जोन की कालका जी मंदिर मेट्रो स्टेशन जो बाटे एक नज़दीक बा। यही चलते घूम लेते काहे कि हमारे कॉलेज जो बाटे यही जब पड़ल बा पासे में बाटे एक। तो सोचनी चलो कहीं ना कहीं तो आज घूम ले के काहे कि लोटस टेम्पल अभी तक लोटस टेम्पल काहे कि एग्जाम जो बाटे आज 1 घंटा के लख पर्यावरण विज्ञान के लख बस अच्छा गल एग्जाम। चलिए लोटस टेम्पल वालों के घुमा दी। अभी कॉलेज से बाहर निकला था निशन। अभी कालका जी मंदिर मेट्रो स्टेशन के पास है और यहाँ से थोड़ा दूर पे मतलब बाटे लोटस टेम्पल। और लोटस टेम्पल अभी पहुँच गई निशन काफ़ी चलना के बाद 1-2 किलोमीटर चलना के बाद, यानी कि नेहरू इनकलेव से चलना के बाद हमने के पहुँच गई निशन लोटस टेम्पल। चलिए अंदर के व्यू दिखाएं। ब्लॉग छोड़ छाड़ के मत भागे हम लोग। चैनलवा के लाइक सब्सक्राइब के करी और भाई इतना मेहनत केकरा ला करता हम वो लोग ना कह दी लोग। लोटस टेम्पल आगल बनी सुन देख सकता नहीं लोग वो लोग कितना अच्छा बा और मज़ा ही मज़ा बा। अब कुछ नहीं खे जीवन में मज़ा ही मज़ा। अभी लोटस टेम्पल के हम कुछ खास बात बता देते नहीं। लोटस टेम्पल जो बा मार्बल के बनावल बा और एक अंदर गैला पर एकदम शांति बना के रहे के बा। अगर शांति ना बनाएम अगर चिल्लाएम तो आवाज़ टकराई और एकदम शांत मतलब कि गैला पर अंदर ध्यान रुआ धर सकतनी और बहुत ही मजा वाला। ई सोचम कि जाके में हल्ला गुल्ला करी तय ई में बात नहीं खे। गैला पर वीडियो ना बनावल जला यही से बाहर बनाओ तुम देख सकते कितना खूबसूरत नज़ारा बा भाई। ये सब अगर ये सब जगह पे ना शांति बाटे मतलब कि सब जगह पर घूमे आवे के बाद शांति इलाका गैला के यार कोनो फायदा नहीं है। अंदर जाके बस शांति से बैठल रहे के बाद और कुछ ना। लोटस टेम्पल में बस ये बा। कालका जी मंदिर भी हमनी के घूमती सब, लेकिन आज बहुत भीड़ बा। ये चलते ना जाम सब भाई, लंबा लाइन लगल बा। ये चलते ना जाम सब अगला दाना वाली तो घूमल जाए अच्छा से। अंदर जाके शांति से बैठल ऐसे बढ़िया तो 10-12 घंटा में के टाइम देता सुन तो अंदर जाके हम पढ़ाई करती। लाइब्रेरी के जगह ये ज्वाइन कर लेती, डेली आके 12 घंटा पढ़ाई करती अंदर बैठ के। एकदम शांति से मज़ा आ गई। कुछ नहीं खे लोटस टेम्पल में बस बाहर से लोटस के जो फूल होला एक तो बनावल बा। टेम्पल नाम दे देवल मंदिर के अंदर कुछ खास नहीं है, नाम बस दे देवल गल बा बस हो गए। ब्लॉग्स के कल नहीं समाप्त मिलल जी अगला ब्लॉग्स में। एक ही हाली छपरा जिला गाँव में क्या है कि गाँव जाए के बारी आ गल बा पेपर ऊपर बा तो बस।